सकत हो, ई मन लेवत हे। एला का बोलथे? एला का बोलथे भैया? एला चुकिया। चुकिया कहिथे। एहू म पानी चढ़ाथे। हाँ। हाँ, तो कै ठो लेत हो? 20 के आठ टका। ऐसे बन गए। यहाँ पे काफी भीड़ बने हुए हैं, जैसे कि आप मन देख सकत हो। आथे जैसे कि काला वाले में, और ये तरफ आप मन देख सकत हो, अभी देख सकत हो नल फिट वाले करसी, बहुत बढ़िया। नमस्ते, जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आज मैं आप मन ला लेके आ गए हूँ नवीन बाजार में, जहाँ पे चलत हे बहुत ही बढ़िया माटी के बर्तन के अभी बाजार। अभी का है संगवारी हो, गर्मी के सीजन चलत हवय, तो ये मिट्टी के बर्तन जो है करसी करसा के अभी चलत हे, बहुत ही ज़्यादा भीड़ लगे हुए मार्केट में, खरीदारी चलत हे। और अक्ती स्पेशल में भी ये बहुत ही बढ़िया उपयोग में आथे संगवारी हो। अक्ती के दिन ही ये माटी के घड़ा ला उपयोग करे जाथे, देवता धामी में जल चढ़ाए जाथे, ओखर बाद खुद स्वयं ओमा पानी भर के पिए जाथे। तो आवा चलो आप मन ला आज नवीन बाजार में दिखाने वाला हूँ ये करसी करसा के भीड़ कतेक ज़्यादा लगे हुए हैं मार्केट में। तो बने रहना मोर साथ। तो चलो फिर वीडियो ला शुरू करथन अभी हमन। ये रे संगवारी अपन कवर्धा के नवीन बाजार, जहाँ पे मैं पहुँच चुके हूँ आप मन ला लेके। और ये देख सकते हो काफ़ी मात्रा में यहाँ पे बहुत ही भीड़ चलत हे, काबर की शादी के सीजन के साथ ही साथ गर्मी के मौसम है संगवारी हो, और अक्ती भी है। तो आप मन ला दिखाने वाला हूँ मैं, अक्ती के दिन ही ये करसी करसा के ज़्यादा उपयोग करे जाथे और विवाह भी विशेष रूप से अक्ती के दिन ही भांवर पड़े जाथे अपन छत्तीसगढ़ में खास करके। और यहाँ पे देख सकते हो अक्ती के दिन ही ये करसी में पानी भर के जल चढ़ाए जाथे देवता धामी में, पेड़ में। बहुत बढ़िया यहाँ पे अब मनाए जाथे अक्ती ला। तो यहाँ पे देख सकते हो खरीदारी भी बहुत ज़्यादा तेजी से चलत हे। हर मटकी मटका दुकान में आप मन ला दिखत होही संगवारी हो काफ़ी मात्रा में भीड़। और ये देख सकते हो काफ़ी यहाँ पे बाजार करे बर आए हरे। तो ले डरे सब्जी वब्जी? ले डरे, ले डरे। और करसी ले डरे? ले डरे, ले डरे। ले डरे। तो करसी काबर ले जाथे और अक्ती के दिन एकर विशेष रूप से काबर उपयोग करे जाथे, बताओ। ओला जेन परंपरा हे, हवय ना, जेन, हाँ। भांचा के गोड़ धोए वाले। अच्छा, भांचा के गोड़ धोए। हाँ। हाँ। और ओला भांचा ला पुण्य के हिसाब से ओला पिया जाथे पानी ठंडा। पानी। अच्छा, गर्मी के दिन में ये ठंडा पानी पियाए जाथे, भांचा मन के गोड़ पैर वैर ला धोथे, है ना? हाँ। और ये भांचा मन ला दान करे जाथे करसी ला, हाँ। और देवता धामी में भी चढ़ाथे, हाँ। है ना? बहुत बढ़िया। तो देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे काफ़ी भीड़ बने हुए हैं। और अक्ती के ये मटकी के और विशेषता आप मन ला मैं बताऊँ, ये अपन भांचा मन ला ये दान करे जाथे और साथ ही साथ गोड़ ला धो के ओकर पिए जाथे और देवता धामी में जल ला तो चढ़ाथे थे। ये नया नया करसी करसा में पानी भर के। और ये देख सकते हो आप मन ये तरफ भी, और काफ़ी भीड़ बने हुए हैं अपन नवीन बाजार, जैसे कि ये देख सकते हो चारों तरफ यहाँ पे। तो हमन पहुँच चुके हैं नवीन बाजार में, और नवीन बाजार में आप मन ला दिखाथन हमन पूरा माटी के बर्तन, बहुत ही बढ़िया। और ये तरफ चारों तरफ लगे हुए हैं ये साइड, तो देख सकते हो संगवारी हो आप मन। और यहाँ पे देख सकते हो काफ़ी भीड़ बने हुए हैं, जैसे कि ये साइड लेवत हवे करसी, ये डहर देख सकते हो आप मन। तो ये मन करसी खरीदत हे, जैसे कि ये देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया। और ये तरफ भी देख सकते हो और यहाँ पे भी देख सकते हो, ये साइड भी। बाबा, कौन गांव के हस बाबा? हमन चिमरा के। चिमरा के। कतेक रुपया पड़िस हे करसी हा? 70 रुपया। 70 रुपया। तो कल चढ़ाए बर पानी चढ़ाहू, है ना? काबर यूज करे जाथे करसी ला? वो अभी देवता धामी में। हाँ, देवता धामी में अक्ती के दिन चढ़ाथे कहिथे। हाँ, हाँ, अक्ती के। है ना? तो देख सकते हो, अक्ती के दिन देवता धामी में चढ़ाथे संगवारी हो, नया माटी के बर्तन से। और ये तरफ देख सकते हो, अभी भैया दादा मन अउ खरीदत हे। तुमन कौन गांव के हरो जी? भागू टोला के हरो। के ठक लेत हस? दो ठो। कतेक पड़त हे, रेट कतेक हे अभी? 100 रुपया। एती बर भी, और ये देख, ये दूधिया हरे, जैसे ये दूध वाले हरे ना, ये देख सकते हो, ये ला दूध, एमा दूध पकाए के काम आथे, जैसे कि काला वाले में। और ये तरफ आप मन देख सकते हो, तो रेट कतेक कतेक चलत दाई करसी मन के? करसी मन के रेट हा? 170 बड़े। ये बड़े वाले 170 रुपया, और ये छोटे हा? 50। 50 रुपया, वे हा? ये 100 रुपया। हाँ, तो है ना, 50 से शुरू है। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, ये छोटे वाले जेन है ना, ये 50 रुपये में मिल जाही। एती बर ये 100 रुपये के हरे, और ये है 170 रुपया, 170 रुपया। यहाँ पे देख सकते हो, और ये छोटे छोटे मन के, एकर मन के 50-50 रुपया के। एहू डहर देख सकते हो, 50-50 रुपया के हरे, और एहू डहर है पूरा लाइन से लगे हुए दुकान, जैसे कि आप मन ये साइड भी देख सकते हो, काफ़ी भीड़ बने हुए हैं और चारों तरफ पूरा करसी करसा के लगे हुए हैं दुकान। ये डहर भी। सकथो, ई मन लेवत हे। एला का बोलथे? एला का बोलथे भैया? एला चुकिया। चुकिया कहिथे। एहू म पानी चढ़ाथे। हाँ। हाँ, तो कै ठो लेत हो? 20 के 8 हजार। ऐसे का? जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे चुकिया भी खरीदथे और करसी के साथ ही रख के पानी चढ़ाथे, है ना, करसी में। हाँ, करसी में रख के मतलब पानी डालथे ना ओकर साथ में। तो देख सकते हो ये चुकिया के भी काम रथे, और भी अक्ती के दिन, अक्ती के दिन यहाँ पे देख सकते हो आप मन पूरा ग्राहक पहुँचे हुए हैं। कौन गाँव के हरो आप मन? छांटाझा से। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो, छांटाझा से पहुँचे हुए हैं और बहुत बढ़िया यहाँ पे चुकिया खरीदथे। ये देख सकते हो आप मन। तो ये शादी के लिए है का? जल चढ़ाए बर ए, अक्ती के दिन, है ना? तो देख सकते हो, ये जल चढ़ाए बर ए लेके जात हे तेन। करसी ले डारे हो? लेवा गे। कतेक रुपया के ठो ले हो? 100-100 रुपया कहा तेरा? 100-100 रुपये के। के ठो ले हो? तीन ठो। तो देख सकते हो भाई, तीन ठो ले डारे भैया मन ह 100-100 रुपये के। बहुत ही बढ़िया। और ये जो है भीड़ काफी लगे हुए हे। ए डहर बबा तक देखत हे। करसी देखत हस बबा? करसी देखत हस? करसी देखत हस? करसी। ये देखो करसी लेवत हे यहाँ पे। और ये तरफ देख सकते हो फिर भीड़ बन गए, यहाँ पे काफी भीड़ बने हुए हैं, जैसे कि आप मन देख सकते हो। ये देखो 70 रुपया बोलत हे, यहाँ पे देख सकते हो, ठोक के देखत बबा। बबा ऐसे ठोक के देखे से का पता चलथे? अच्छा, बढ़िया है कि नहीं? हाँ, तो देख सकते हो ठोक के यहाँ पे बजा। ऐसे का बढ़िया है, मतलब ये देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया। यहाँ पे करसी भी ठोक के देखे पड़थे, अच्छा है कि नहीं। और वहाँ पे देख सकते हो बाबा बेचारा एकदम ध्यान लगा के देखत हे, जैसे कि ये तरफ देख सकते हो भीड़ बने भाई, जैसे कि आप मन देख सकते हो ये तरफ देखो भीड़ काफी मात्रा में यहाँ पे भीड़ बने हुए हैं। और पीछे में देख सकते हो लइका मन ला, और पूरा मार्केट में बहुत ज्यादा भीड़ बने हुए हैं अपन कवर्धा के नवीन बाजार, जहाँ पे पूरा करसी करसा है और ये चुकलिया खरीदत हे, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे बहुत ही बढ़िया ये जल चढ़ाए के काम आथे और अक्ती में पानी लेके। और अभी देख सकते हो नल फिट वाले करसी, बहुत बढ़िया, पानी भरो और नल जैसे निकाल के पी सकते हो। जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया यहाँ करसी है। और यहाँ पे देखो मस्त करसी लेत हवे, भारी भीड़ चलत हे संगवारी हो अभी करसी के दुकान में। अक्ती स्पेशल है कल, तो करसी भी यहाँ पे खरीदारी चलत हे, जैसे कि आप मन देख सकते हो। यहाँ पे पूरा नल लगे हुए हैं, फिट है पूरा करसी में नल। कितना वाले जी? 200। तो यहाँ पे देख सकते हो नल फिट है, ओमे 200 रुपया वाले हरे। और एती बर भी देख सकते हो आप मन खरीदी चलत हे, बहुत बढ़िया। जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो। ये तो रहिसे कवर्धा के नवीन बाजार, जहाँ पे आज मैं आप मन ला लेके आए रहूँ ये करसी करसा के दुकान दिखाए बर। और काफी मात्रा में यहाँ पे भीड़ बने हुए हैं संगवारी हो, काबर की गर्मी पूरा चालू हो चुके हैं और सब ला चाहिए ठंडा पानी। और अक्ती के दिन ही ये करसी ला उपयोग करे जाथे, वही दिन एकर पूजा करे के बाद पूरा देव धामी में जल चढ़ाए के बाद अपन भांची भांचा के पैर ला धो के पिए के बाद ही ये करसी के इस्तेमाल करे जाथे। तो आवा देख सकत हो आप मन ला हमन पूरा अपन वीडियो के माध्यम से दिखाए हरन। कल हरे अक्ती संगवारी हो, अक्ती के दिन आप पूजा हो करे के बाद मस्त ठंडा ठंडा पानी के आनंद ले आओ गर्मी में। तो देख सकते हो यहाँ पे, और बहुत ही बढ़िया 50 रुपए से स्टार्ट हरे रेट, जो 170 रुपये, 180 रुपये तक हरे। और यहाँ पे बहुत ही बढ़िया भीड़ बने हुए हैं, जैसे कि आप मन ये तरफ भी देख सकते हो, काफी मात्रा में भीड़ बने हुए हैं सभी जगह। बहुत ही बढ़िया बढ़िया करसी आए हुए हैं। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो मस्त प्यारा प्यारा कमेंट कर दू, और साथ ही साथ मोर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब घलो कर दू, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से मैं नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।